सानिया बिहारी प्रेजेंट पूलो मंडल जिंदाबाद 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 पूलो मंडल जिंदाबाद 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 राष्ट्रीय जनता दल जिंदाबाद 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 राष्ट्रीय जनता दल जिंदाबाद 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 पूलो मंडल भैया के साभे मिलके जीतैहा हो पूलो मंडल भैया के साभे मिलके जीतैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो पूलो मंडल भैया के साभे मिलके जीतैहा हो पूलो मंडल भैया के साभे मिलके जीतैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो आरजेडी के लालटेन छापो पे जाके बटम दबैहा हो आरजेडी के लालटेन छापो पे जाके बटम दबैहा हो बीजेपी और जदयू से बिहार की मुक्ति करैहा हो आरजेडी के लालटेन छापो पे जाके बटम दबैहा हो बीजेपी और जदयू से बिहार की मुक्ति करैहा हो सालेश कुमार उर्फे पूलो मंडल के विजय बनैहा हो सालेश कुमार उर्फे पूलो मंडल के विजय बनैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो पूलो मंडल भैया के सभे मिलके जीतैहा हो अपन बिहार के बाड़े सुखड़ से भैया बचावे के बा अपन बिहार के बाड़े सुखड़ से भैया बचावे के बा छोड़ो नीतीश कुमार के भैया आरजेडी के जितावे के बा छोड़ो नीतीश कुमार के भैया आरजेडी के जितावे के बा कहिला सनिया बिहारी हो भैया नाही भूलैहा हो कहिला सनिया बिहारी हो भैया नाही भूलैहा हो पूलो मंडल भैया के सभे मिलके जीतैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो भागलपुर लोग के सभा से इनके संसद बनैहा हो संसद बनैहा हो रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी।